মনের মানুষটিকে নিজের দিকে আকর্ষণ করতে প্রতিদিন মাত্র 108 বার শ্রবণ করুন এই মন্ত্রটি। নমস্কার বন্ধুরা, আমার চ্যানেলে নতুন একটি ভিডিওতে আপনাদের সবাইকে স্বাগত। বন্ধুরা, আজ আমার এই ভিডিওতে কামদেবতার এমন একটি মহা শক্তিশালী মন্ত্র আপনারা শ্রবণ করবেন, যা প্রতিদিন শ্রবণ করলে আপনার মনের মানুষটি আপনার দিকে ধীরে ধীরে এগিয়ে আসবে এবং আপনার প্রতি আকর্ষিত হবে। বন্ধুরা, এই মন্ত্রটি কোনো সাধারণ মন্ত্র নয়। প্রাচীনকালে তন্ত্রাচারে এই মন্ত্রের ব্যাপক প্রয়োগ ছিল। এই মন্ত্র মূলত ব্যবহার হতো নারী বা পুরুষকে নিজের দিকে আকর্ষিত করতে, পুরানো প্রেমকে নিজের কাছে ফিরে পেতে, কিংবা প্রেম ভালোবাসায় সমস্ত প্রকার বাধা দূর করতে। মন্ত্রটি আপনারা প্রতিদিন জপ করবেন। আর যদি জপ করতে না পারেন, তাহলে মন্ত্রটি আপনারা প্রতিদিন 108 বার শ্রবণ করতে পারেন। দিনে একবার নয়, একাধিকবার মন্ত্রটি আপনাদেরকে শ্রবণ করতে হবে। আপনি যখনই সময় পাবেন তখনই এই মন্ত্রটি শ্রবণ করবেন। যখন শ্রবণ করবেন তখন মনে মনে চিন্তা করবেন, আপনি আপনার ভালোবাসা মানুষটিকে ইতিমধ্যেই আপনার নিজের দিকে আকর্ষিত করে ফেলেছেন। আপনি এবং আপনার ভালোবাসার মানুষটি খুব সুন্দর একটি জীবন কাটাচ্ছেন। মন্ত্রটি শুধু শ্রবণ করলেই হবে না, মন্ত্রটির প্রতি আপনার ভক্তি, শ্রদ্ধা এবং তার সঙ্গে সঙ্গে বিশ্বাসও থাকতে হবে। এবং সবচেয়ে গুরুত্বপূর্ণ হলো, আপনার ভালোবাসা মানুষটির প্রতি আপনার ভালোবাসা যেন 100% খাঁটি হয়। তবেই এই মন্ত্রের প্রয়োগে আপনার ভালোবাসা মানুষটিকে আপনার দিকে 100% আকর্ষিত করতে পারবেন। যাই হোক বন্ধুরা, আমরা এবার পাঠ করতে চলেছি সেই কামদেব মন্ত্র। আপনারা ভক্তি ভরে শ্রবণ করুন। ওম ক্লীম কামদেবায় নমঃ। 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 ওম
कामदेवाय नमः। ॐ क्लीं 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 कामदेवाय नमः।
ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं
कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः।
ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं
कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः। ॐ क्लीं कामदेवाय नमः।